हुक्का चिलिम रोजै आउन्या रेडियो महाकाली। सुणौ भायौ घरै बसी उपर घुणी हाली, उपर घुणी हाली। नबसौ ओ मेरा साथी विकृति अङाली, लगौ आफ्नै भोटो चोलो फाट्या पनि टाली, फाट्या पनि टाली। तबै त हुक्का र चिलिम घर घरमा बाली, ओम प्रकाश ओझा आयो लौ फटक हाली, लौ फटक हाली। ओम प्रकाश ओझा आयो लौ फटक हाली, लौ फटक हाली। मदेश आउन्या मनमा रेग्यो डर लागि घामकी, बयान गद्दु कोस कला पहाड धामकी। काफल पाकी काला होइग्या, गलिग्या ऐस्यालु, संगी साथी मदेश रैग्या, मन कस्याँ बसालु। कोइले भन्छे इथै बसुँ असोजमा झालै, ठन्नो शीतल हावापानी धो गरी खाइझालै। घाम मच्छर केइ नथिन सिनो काम्लो ओढी, कस्याँ झाउँ गुडका तौला बैकुण्ठ धाम छाडी। हुक्का चिलिम बजिरन्छे पहाडैका दैला, हिउँचुली जन्मेकी चेली मदेशीका पहिला। मौभेरी माणौका यज्ञ झझल्को लाइगय, गाउँ छाडी गयाका मान्छे एकै धुरी भया। पूजापाठ मौभेराको रात दिन कीर्तन, चाहा पानी खाना पिनी सम्झन्छु उन दिन। बस भन्छ छिनाको डाँडो, फर्क भन्छ तेल्या, तेरा जति कुमाण्डो हो ओदुदका बेल्या। सबैले मालब्यालु काट्यो, मुइले काट्या रुइना, मदेशको रनु खानु पहाडका सुइना। ओमजी सम्झना आयो 8 बज्या राती, कोइ मदेश कोइ पहाड माया गद्द साथी। पक्का आउँलो पल्ला मैना भेटघाट होइजाली, 8 बजे बाटुली लाया कठै माया जाली। कञ्चनपुर धनगढी काठमाडौँका आया, मौभेरी मन्दिरका यज्ञ सँगै प्रसाद खाया। इसी भेट इसो यज्ञ कब होला अब, रक्षा गरे महालिङ्ग गल्ती दियै माफ, रक्षा गरे महालिङ्ग गल्ती दियै माफ। नमस्कार आदरणीय श्रोता मित्र, नमस्कार रे नमस्कार। सदानकी जनी हुक्का चिलिम सुण्नाइकीलाई आज लगै रेडियो खोलबर बस्तिया हुनाले तमरा चिउणाइकी बलाइ छ। 8:40 सम्म सँगै बस्तिया देउडा साहित्यकार मित्रका साहित्यिक रचना छन् पालो पालो, सबैको रचना सुणाउला, सँगै बस्ला, कुरडी कानी अल्ला, गीत संगीत सुण्ला सुणाउला। कज्जै तिति मिठी कुरडी अल्ला, सादुखा अल्ला, पहाडका काफलकी कुरडी अल्ला, मालका घामकी कुरडी अल्ला, मच्छर उसाइछन्। सुख दुख सबै कुरडी कानी हुन्छन् हुक्का चिलिमी रे सुदूरपश्चिमका चर्चित देउडा साहित्यकार मित्रका साहित्यिक रचना लगै सुन्न मिलन्छ। पहाड बठै सकि नसकि एक रचना पठाइराइथ्यो वरिष्ठ देउडा साहित्यकार अधिवक्ता प्रीत बहादुर बिष्ट प्रीतमजीले कालागाउँ खलामा बसिबर सदान तिलकपुर बठै लेखन्थ्या। यो रचना उनले मेरा मोबाइलैमी पठाइराइथ्यो, खुबै मेहनत लागि हुने हो मोबाइलैमी यति गीत लेखैया। बहुत बहुत धन्यवाद हुक्का चिलिमलाई सम्झिबर आफ्ना जन्म्या थलो, आफ्नो खाइ खेल्याको ठाउँ कालागाउँ खलामा बैतडी बठे हुक्का चिलिमलाई सम्झिदिया हुनाले वरिष्ठ देउडा साहित्यकार अधिवक्ता प्रीत बहादुर बिष्ट प्रीतमजीलाई। बोया घोगा भयो धोका शीर्षक राखबर शिवदत्त जैसीजीको एक रचना छ। भागेश्वर गाउँपालिका 5, पुजारी गाउँ, सिराल, डडेलधुरा बठे लेखिराइछ। शिवदत्त जैसीजी खुबै निको गीत लेख्दान, आजकी लेख्या रैछ। बोली सुण्नौ ओमजीकी भिटकै लै नहुने, पढिदिया यिन गीत जसाइ भया पनि। गौँ बोयाका गडामणि जग्गा बनाई खाली, भिणाका झिकडा काटी गडा मल हाली। एक फेरा जोतिबर दोसर्या दुनाउना, छानी छुनी खणी खाणी खुब्नीको बनाउना। गाउँभरि पणम गाडी पर्सो बोक्दो गडा, लाग्दो छ जेठको मैना बोल्ल पसा चडा। जेठ मैना पानी पड्या बुउना छन् घोगा, घोगा पाक्या मृग खाना तबै हुन्छ धोका। घोगा बोया गडा मणि बानर आइजाना, स्याहाली बोयाका घोगा उखेली खाइजाना। रया पया घोगा दाना आउना टुसाइबर, डङा है बानर बैरी आउना सुसाइबर। बोटु पाडी उथ खेती दाना खुसाई खाना, साप पाडी बोयाका घोगा वनतिर जाना। रयाका घोगाका बोट एकसरा गोड्डु छ, दोसरी खेतकी रोपाइँ धानको बिउ छोड्डु छ। बाली चोरी आया पछा बानर आइजाना, तनघोगाकी चोरी खुसाई लुछिबर खाइजाना। म त सोच हुन पस्यो घोगाका पराकी, दिन ड्युटी बानरकी रातभरि सडाकी। उइ लाग्दो झिमझिम्या पानी, उइ पडन्छे ओस, जो बस्सो घोगाका परा, उइकी उड्डी होस। स्वास परा नगयाले स्यालबैरी आइजाना, तोडी ताडी घोगा कोसा बसिबर खाइजाना। बसा आउन्या स्याल बैरी ब्यान्न लमा सडा, नभुलिना दुःख हुन्या तै घोगाका परा। स्याल खाना सुँगुर खाना घोगा खाना ओद, मृग सबै अद्दा छन् तन घोगाकी सोध। मुसा लगै घोगा खाना पसिबर दुला, मुसा लगै मेरा भायौ बिल्ला जति ठुला। स्वा खाना सुँगुर खाना खाना कोकल साडा, परा जाई तक्या पछा खाली हुना गडा। रातभरि सडाकी ड्युटी बानर खेद्दाइ दिन, ब्यान्नल सुँगुर खेद्दा लागि जान्छे निन। न त वन भालु हात्थी, न त वन बाघ, पहाड लायकी खेती सुँगुरका भाग। जग्गा बाँझो राखिबर किनिबर खानु, नेपाल रोजगारी छैन, आब काँ हो जानु? राता मुखा बानर आउना, काला मुखा गुना, तन खाई मगन हुना, लाउन्या मान्स रुना। यै रुख उइ रुख जाना, हाँगा दिना तोडी, भित्र राख्दे बेलाइ खेती, तन दिना तोडी। सबै आउना घोगा खान्या, पारी बनैनका, कैखी भणी कि हुन्या हो, कुरा मनैनका। खेती अर्या पाती अर्या, बजारै जानु छ, बजार है किनिबर गौँ चामल खानु छ। आलु गोपी तरकारी धेक्या, बानर खाइजान्या, सिमीका ठाङरा धेक्या, डङा है आइजान्या। मुगफलीका बोटु पाडी, कोरी कारी खाना, ढुङा हाणी खेद्दाइ गया, रुखा टुप्पा जाना। धान खाना गौँ खाना, जि पायो त्यै खाना, आजभोलका सुँगुर बानर खेद्याले नाइजाना। ढुङा हाणी खेद्दाइ गया, मान्स दिना दाडी, आजभोलका सुँगुर भया, सरुखानाका काडी। जग्गा बाँझो कस्याँ राख, खेत लाउनु करै छ, गुना बानर खेद्दा लगै आजभोल डरै छ। आजभोलका गुना बानर डरका मान्नान, बगाल बढी बानरकी कुकुर हाण्णान। सुँगुर सारा गुना बानर होइगया बनमणी, खाइदिना लायकी खेती तनरी मन पडी। काइँ खानान काइँ तोड्डान निकाल दिना लोता, कसेरी तिद्दु हो आब सरकारको पोता। सुदूर पश्चिमभरि पर्व आयो गोरा, लाग्दा छन गोरा डेउडा म घोगाका परा। खेलको डेउडिया मै हुँ, गीत हाल्ल जान्या हुँ, डेउडा खेल लाग्याको धेक्या मनिको मान्या हुँ। खेती लाया गडामणी केया थिन भर, क्याले तिद्दु माल पोत, क्याले तिद्दु कर। बानर नियन्त्रण अद्दु माग भयङ्कर, आइगया चुनावका बेला नेता तम्रा घर। गीत पठाया चिलिममा सबजना सुण्दिया, इसा छन् जनताका दुःख नेतालाई भण्दिया। लाग्दान गोराका खेल काम्दा छन् धामी, रातभरि घोगाका परा बसिरनाउ हामी। घोगा खाई धान खानान यिन बानर बैरी, खेतका इचला बसी धान खानान सोइरी। रातभरि परामा बस्सु बाली बर मुणा, निन लाग्दिन रातभरि तै पराका कुल्डा। उइ चुन्या घोगाका परा, उइ साउनको हिलो, स्याल्तो राडी आइजान्छ थोक्वै अर्या ढिलो। खाइदिना गत मास, खाइदिना भट्ट, धेक्या पछा सिमी सोट्टा, बानर पुग्दा झट्ट। उपाड्डा आलुका बोट समाई जडाजड, खाइदिना चोताका गाना समाई मडामड। लिखु लाया लिखु खाना डाँठ काना राखी, आजभोलका सुँगर बानर केइ राख्दाइन भागी। नै राखिदिना गत मास क्याकी खानु दाल, आजभोलका बानरका इसाइ छन् हाल। असौज पर्साइ गरी गाउँछन् बो हल्ला, खेती लाया फाइदा केइ नाइ बानरै छन् पाल्ला। धान खाना घोगा खाना, गौँ खाना जौ खाना, लाइ खेती सखाप पाडी वनतिर जाना। आज भोल पहाडका इसाइ छन् हाल, पानी त पड्डैन पड्डो खाली सुका साल। क्या आइछ विकृति इसी सम्बत आया गट्टा, सरक बादल आया धर्ती पड्डा अट्ठा। अट्ठा पडी झडाइदिन्छ सबै गौँका दाना, आइजान्छ चैतको हावा उडाइदिनो छाना। यिनरा दुःखका लाग्दा रिस लाग्दी खुब, अर्ती भण्या बर्ती हुन्या आयो कलिजुग, अर्ती भण्या बर्ती हुन्या आयो कलिजुग। पहाडका किसानका अथवा खेतीपातीको सबै ठुलो समस्या लेखिराइथ्यो शिवदत्त जैसीजीले बोया घोगा भयो धोका शीर्षक राखिबर भागेश्वर गाउँपालिका 5 पुजारी गाउँ सिराल डडेलधुराबठे। बहुत बहुत धन्यवाद शिवदत्त जैसीजीलाई, खुबै निको रचना हुक्का चिलिमलाई पठाइबर सहयोग गर्दिया हुनाले। यो उनरो मात्रै समस्या नहोइबर पहाडतिर खेती लाउन्या सबै किसानकी समस्या यै हो। सर्कका हालका बिहालबठे नान बचाइबर राख्याको खेतो लगै कभै सडा आइबर सक्दिन्या, कभै मुसा आइबर सक्दिन्या, कभै सुँगर आइबर सक्द्या, कभै बानर आइबर सक्द्या, यो ठुली समस्या छ। तति अरिबर लगै नान केइ बचियो भने पिछ्यारी खाना लाउनेकी लाइ लगै नपुग्द्या, कसैले पुर्याइबर नान बेचुइ भने लगै उको मोल नमिल्ल्या, इसो प्रकारको खेती पहाडतिर छ। यो एक ठुली समस्या हो। यै विषयमी स्थानीय सरकारले लगै केइ न केइ आफ्ना तिरबठे हुन सक्द्या पहल त आब अरिराइछ कि नै, अद्दु चाहिँ अवश्य पडन्छ। मेरो त कर्मै खोटो, मेरा बुढा त 22 इन्चकी साइकलमी चड्डा हान, सस्तो मिलन्छ भण्यो रे पारे बनबासा जाना हान। वाँ गइबर मर्या बिल्ला आँखा जसी पुराना डिजाइनकी धोती साडी बटुल्याउना हान। नगरकी सबै स्वानी त पारे भुवनेश्वरीमी जान्छिन्, आफ्ना मन पडेको सामान छानी छानी ल्याउँछिन्। ब्या बर्यातका मैना ब्याउलीकिलाई सिफोन साडी, बनारसी साडी, सिल्क साडी, धोती, सुट, कुर्ती, प्लाजो, लेहेङ्गा, लेगी आदि सबै सामान सस्ताइ मोलमी जब घरैखी मिल्ला छ त क्याइ हो यिन गर्मा मैना सुदै कालीपार जान्या? घरखीको मामलो भुल बिसर भएलै सजि, बोली भाषालै मिल्ले, समयको लै बचत हुन्या। तबैलाई न्यू भुवनेश्वरी मदन चोकलाई गया, हेर्या, मन पडे किन्यो, नपडे रन्दियो। यो व्यापारिक बढाउलो थ्यो। आज हम देउडा साहित्यकार मित्रका रचनातिरै लाग्दाउ। नारीका इज्जत काँ छ शीर्षक राखबर वरिष्ठ देउडा साहित्यकार सुरेश चन्द ठकुरी सहयात्रीजीले पञ्चेश्वर गाउँपालिका 5 जेबल कट्या बिसौना सुराड बैतडीको जरमथलो दक्षिण भारत महाराष्ट्र पुना बठै लेखिराइछ। जन्म दिने इजा को हो, उइको ममता कति, को श्रीमती को चेली बैनी, उनरो नाता कति। 9 महिना गर्भमा बोकी दुधका धारा दश, जै छाउना इजुले जन्माई उसै नाइथि जस। पाली ताली जवान बनाई जै इजुले चेला, उइ चेलो घाँटीको पासो आयो टुट्या बेला। बुढ्या काल सहारा रे सुख पाउँला भनी, इजुले काट्याका दिन कष्ट दुखै मनी। दुख बिमार केइ नभणी चेलाका सहारा, जै छाउना इजुले दिथ्यो 10 दुधका धारा। उइ चेला जवानी आइरे मनाइ लाग्या प्वाँख, समाज गनपट्ट गाडी कटाई कुलको नाक। लुटन लाग्यो चेलीबैनीको बालापनको बैस, हत्या हिंसा समाजमाइ धिर्कान दकी ऐस। जै नारी दिदी रे बैना समाज भन्न थ्यो, उसैको अस्मिता लुटी कसरी शर्मान्थ्यो। घिका जसी बास काँ है तेल लै मैरीलाई, कि लागन्ती लाज सरम नकटा बैरीलाई। हिट्टाइ बटा सिट्टी सेल्या उलै चेलोइ हो कि, नारीको अस्मिता लुट्या उलै चेलोइ हो कि। हजारौं निर्मला मरिन दादाका हातले, सुख पाउन्या अधिकार छ कि नारीका जातले। दाइबठै दिदीबैनी हिंसा, देवर है बौज्यू, ससुरा है बलात्कृत, ब्वारी भइन इजु। घरा एसी झगडामाइ स्वानी बौस्या पन, घाँटी रेटी हत्या गद्दा कोइ चलाउना गन। काइँ हिंसा समाज बठै घरा एसी पन, चेली बैनी सुरक्षा नाइथि उराठिन्छ मन। पित्त कोकाइ लागिरैछ क्यारु मनले गुणी, बलात्कार हत्या हिंसा दिनदिनैकी सुण्नी। रोडै मनी हिट्टाइ बटाइ डराइबर लुट्टा, नदिया मनको भाडा बाटाइ मन कुट्टा। स्कुल झान्छिन् त चेली वाँलै काँ छ सुख, मलपासा बजाउन सिट्टी धो धेकाउनु मुख। जाँतगो रात झानुइ नाइ भ्यो वाँलै डरै हुन्छे, एकली इथुत गया मनमा पिरै हुन्छे। ब्या भयाकी चेलीबैना त कि गरौँ रे बात, सबै बौस्या काँ है हुना श्रीमतीका साथ। चेडानी दारुकी सुर्की खाया लै डरै छ, रातै बसा कोइ कोइ चेली बौस्याकी डरै छ। छाउपडीका उसाइ बेथा सुत्केरीका झन, राक्षस वृद्धि समाज मेरो भयमा हुन्छ मन। कसै दुःख सासु माका, कसै दुःख ब्वारी, कसै त नन्दुलै गुमान बैसकी कुमारी। बौस्या बान खाडी मुल्क जैकी नारी घर, अस्मिता लुटिन्छ जब सहारा नभर। कसै दुःख दाइजो नपाई माइती घरका न्युको, कसै दुःख बैस्या बान बाली बैस जिउको। कसै चेली घरा एसी हिंसाका फस्याकी, कोइ लुटिनी पडौसीमाइ डरैले बस्याकी। कोइ बेचिनिन धन पैसामा दलालनका हात, धरती माता धेकन छेकी नारीकी हालत। क्याइ जन्माउन्छे धरती माता, इसा चेला धरती, नारी हिंसा कति सनु, यै है आब बर्ती, नारी हिंसा कति सनु, यै है आब बर्ती। नारीका इज्जत काँ छ शीर्षक राखिबर वरिष्ठ देउडा साहित्यकार सुरेश चन्द ठकुरी सहयात्रीजीको रचना थ्यो। दक्षिण भारत महाराष्ट्र पुना बठै लेखिराइ थ्यो। पञ्चेश्वर गाउँपालिका 5, जेबलकट्या, बिसौना, सोराड, बैतडीको जरमथलो। बहुत बहुत धन्यवाद वरिष्ठ देउडा साहित्यकार सुरेश चन्द ठकुरी सहयात्रीजीलाई। खुबै निको रचना हुक्का चिलिमलाई पठाइबर सहयोग गर्दिया हुनाले। फेसबुकमी हुक्का चिलिमको एक पेज छ। रे हम हुक्का चिलिमका पेजमी कभैकेइ कभैकेइ यसो लेखिराख्दा हो रे तै विषयमी कै देउडा साहित्यकार मित्रले अथवा कै हेद्द्यावालानले कसो प्रतिक्रिया दियो त्यो लगै सुणाउन्या अद्दा हो। मैले आज 2-3 दिन पैल्ली एक फेसबुकमी थोक्का एक हमरा समाजमी चलेको चलनका विषयमा हालिराइथ्या। कैयौँ देउडा साहित्यकार मित्रले आफ्नो विचार लेखिराइछ। मैले हाल्थ्या, लोग्न्या मर्या स्वानी मान्छ, सेता लत्ता फेद्दु, स्वानी मर्या लोग्न्या मान्छ, वर्षै दिन हेद्दु। महिलाले जिन्दगीभरि सिन्दुर पोत्या बिना, एक्लै बसी जीवन काट्टु, आँखा बनाए तिना। कि यो चलन तमलाई लगै निको लागन्छ कि, होइन भण्या लाग्दाउ सबै समाज जागन्छ कि? इसो भणबर एक प्रसंग उठाइथ्या, तैमी वरिष्ठ देउडा साहित्यकार केशव मणैजीले लेखिराइछ, चालचलन रीतिथिति हमरा परम्परा, एक्लै जिउन को सकन्छ, उइ जाणन्छ सारा। कर्तव्य अलगै अलग आफ्नो अभिभारा, पुरा गद्द सबैले हो जगतैमा सारा। धर्म कर्म एकातिर जिन्दगी छ उथ, जे मागन्छ यै आत्माले सोच लै जान्छ उथ। आफ्नी श्रद्धा आफ्नी भक्ति यै है ठुलो को छ, इतिहास आफ्नो आफै बनाउन्या जो छ। जिन्दगी हो जिउनाकिलाई मर्या पाछा के छ, लेख भायौ सबै लेख जैका मनमा जे छ। वरिष्ठ देउडा साहित्यकार महेश बडुजीले लेखिराइछ, स्वास्नीकी किरिया न कर्म वेद भणन्छ इसो, मैलाले जिन्दगी एक्लै मुइ लागन्छ भिसो। नै लाउने कपडा रातो, नै निधार टीका, बौस्या मरी घरबालीकी जिन्दगी नै फिका। मैलाले एकलै काट्टु बौस्या खोज्या अर्खी, काखीको दुध खान्या नानोइ बालखलाई पर्खी। धन्य प्रकृतिका रीत कसो छ चलन, नियम लगै संसारका कसा कसा छन्। बौस्याले घरको काम बालबच्चा पालन, सक्कैन मैलाइकी जनी हात पैर चालन। नै हुन्या गोठ रे पात न त खेती गाजी, दोसरी खोज्जाकी लेखा हुनै पड्या राजी। धन्य हो नारी लक्ष्मी रूप एक्लै जुनी काट्या, पतिव्रता धर्म बचाई काइँ मन नसाट्या। इसै प्रसंगमी प्रेमराज पन्तजीले लेखिराइछ, लेखिरैछ यो कुरा त हिन्दू पुराणमा, विकृति फैलिन पसी कठै समाजमा। स्वानी बौस्या बराबर हुन् भनेर जान्नु छ, पल्ली बठे चल्या कुरा सबैले मान्नु छ। वरिष्ठ देउडा साहित्यकार देउडिया केशव पाण्डेजीले लेखिराइछ, सेता लत्ता लगायाका सरदाकी भाव, सिन्दुर हाल्या निस्यो भणी हुँदो तैको भाव। वर्ष दिनमै जोइ खोजन्या सामन्ती सोच हो, धर्मका नाउँमा यो त चल्याको बोझ हो, धर्मका नाउँमा यो त चल्याको बोझ हो। बहुत बहुत धन्यवाद सबै देउडा साहित्यकार मित्रलाई आफ्नो विचारकिलाई। इसरी है कभै हुक्का चिलिमको पेजमी तमलगै धेकला के प्रसंगमी कुरडिकानी चलिरहेको भने आफ्नो विचार लेखदिया, हम तमरो विचारलाई लाखौं मित्रसम्म पुर्याउँला। मैले अब अर्का दिनकिलाई भणबर एक अर्को प्रसंगमी तमरो विचार लिने प्रयास गरिरहेछौँ। त्यो सामान्य विषय छ। सम्झन्छौ कि तमलै कैलै बचपनका काम, नै चिन्ता जाडीकी हुने, नै त चिन्ता घाम। जी अर्यो खुलस्त काम, नै कपट पेट, दिन रात केही नभण्नु साथी संगी भेट। इसै प्रसंगमी और केही तम आफ्ना बालापनकी कुरडी लेख सकन्छ हुक्का चिलिमका पेजमी। तमले खोजेको परिकार घरै पुर्याइदिन्या व्यवस्था सहित तमराई सहर दार्चुलाका पुलघाटमी एके बेकरी उद्योग खुल्यो। स्वादी स्वादी बेकरीका सामान, cake, cream roll, pastry, pizza, burger, sandwich, चिया, कफी, जन्मदिनको केक, जन्मदिनकिलाई दिन्या उपहारका सामान लै सुफत मूल्यमी। तमरी फुर्सद नभएले तमरा घरै पुर्याइदिन्या सुविधा लगै। एके बेकरी उद्योग, पुलघाट, दार्चुला, प्रोप्राइटर अकबर बहादुर बम रे करण बम। सम्पर्क मोबाइल 9864798412, 9864610782। सम्पर्क फोन 093420418। कृष्णबहादुर महराजीले पुर्चुणी नगरपालिका 10 महरा गाउँ मौकेढुङ्गा बैतडीका मित्र उत्पत्ति कौरवकी शीर्षक राखबर एक रचना लेखिराइछ। वेदव्यासजी हस्तिनापुर रयाका केही दिन गान्धारी ऋषिको सेवा सधैँ गर्द्या थिन। सेवा धेकी व्यास ऋषिले आश्चर्यैले लियो, होइजाउन 100 पुत्र भणी वरदान दियो। वरदानका प्रभावले गर्भाधारण भयो, 24 महिनासम्म पेटैमी रैगयो। पाण्डुजीका चेला भया भुण्या खबर जाणी, गर्भलाई निकालिदिन पेट आफ्नो माणी। गान्धारीलाई मासुको डल्लो पैदा भयो जब, फाल्लु लागिन पिचामा तैलाई दिक्क माणी तब। वेद व्यासजी पुगी तै काम झट्ट रोकिदियो, सौगाग्रा रे एक जलको एक थालीमा लियो। जलपात्रमी मासुको डल्लो ऋषिजीले राखी, सौभाग बनाउन लाग्या तै डल्लालाई काटी। एक पुत्री 100 पुत्र व्यासजी पाडुन भणी, ईश्वरलाई पुकार गरिन गान्धारीले पनि। वेदव्यासजीले तै भावना मनमा बुझिलियो, 101 टुक्रा तैलाई बनाई काटिदियो। पुत्री 100 पुत्री पारी घ्यूमा धरी, 24 महिना यो हो भणी आशा मनमा गरी। गान्धारी गर्भिणी हुन गइन् कर्मलाई भनी, धृतराष्ट्रले राख्याको थ्यो वैश्य पुत्री पनि। दुर्योधन घट बठै गर्जे गधासरी, उल्का भयो देशमी अनेक प्रकारले गरी। यो देखी कुलक्षण सामने विदुरजी गए, बिन्ती श्री धृतराष्ट्रको पाउमा पड्दा भए। अति भयो कुलक्षण पैदा हुना जब, तस्मात नाश हुन्या कुलको रक्षा किलाई तब। अधिराजले विदुरको बिन्ती सुण्या पनि, माणैन तनरा कुरा को त्यागन्छ भनी। तैरी तले धृतराष्ट्र पाण्डु पुत्र भया, पाइकाल आनन्द भई बड्डा बड्डा गया। पाण्डुजी हस्तिनापुर वनमी रमाई रमाई, खुसी भइन गन्धारी लै और सब जम्माई, खुसी भइन गन्धारी लै और सबै जम्माई। उत्पत्ति कौरवकी भणिबर कृष्णबहादुर महराजीले लेखिराइ थ्यो, पुर्चुणी नगरपालिका 10, महरा गाउँ, मौके ढुङ्गा, बैतडी बठे। बहुत बहुत धन्यवाद कृष्णबहादुर महराजीलाई, हुक्का चिलिमलाई आफ्नो रचना पठाइबर सहयोग गर्दिया हुनाले। उद्धव सिंह च्वागडीजीको एक रचना छ, बैतडी जिल्ला सिगास गाउँपालिका थलाकणा 6 पोथाडी घर होइबर अच्याल बम्बईमी छु रे भणिबर रचना लेखिराइ छ। जिउ खायो, जोबन खायो, पराईका धनले, जिन्दगी दुखाइमा खानु हौसिया मनले। बिहान सलुट माद्दो याँ बम्बई सेटकी, काम नगरी नहुन्या भ्यो यै पापी पेटकी। पाली ताली आमा बाले परदेश बास भयो, बाली बैस बालो जोबन दुखैको गाँस भयो। नाना छना पाले ताले अब परदेश धाउनु, कैल होला कठै दैना आमाकी सुख पाउनु। जाँदैछु म जर्म्या थात कर्मभूमि छाडी, परदेशीका बौला दुख कर्मै हो कि खोटी। पाली ताली सुख पायैन परदेश बास भयो, बालो बैस दुखैमा गयो, कर्मै इसो भयो। सूर्यको सुनौलो किरण बादलले छेक्यो, परदेशीका कर्ममा दुखै मात्र लेख्यो, परदेशीका कर्ममा दुखै मात्र लेख्यो। उद्धव सिंह च्वागडीजीको रचना थ्यो। बहुत बहुत धन्यवाद उद्धव सिंह च्वागडीजी लगायत आजको कार्यक्रमकिलाई भणबर आफ्नो साहित्यिक रचना पठाई सहयोग गद्द्या सबै देउडा साहित्यकार मित्रलाई। तमलगै आफ्ना रचना, आफ्नो गीत हुक्का चिलिमलाई पठाइबर हुक्का चिलिमका माध्यमबठै 12 लाखै लगै बर्ती श्रोतासम्म पुर्याइ सकन्छ। रचना लेखौँया विशेष बिन्ती छ, सलाम छ कि आफ्नो पारिवारिक माहौलका रचनावाला गीत जन लेखिदिया। कैयौँ मित्र आफ्नो घरैको बडाउलो, आफ्ना परिवार भितरैको बडाउलो लेखराख्दान, पछा तन रचना प्रसारण हुनाइनन्, पोइ पछा आजि हमरो रचना प्रसारण भएन भन्ने गुनासो हुन्छ। सामाजिक परिवेशमी सबैले सुणे पिछ्यारी सबलाई काम लाग्द्या खालको रचना कति मजा आउँछ, आनन्द आउँछ सुण्नैकिलाई। तसो प्रसंगको रचना भएले तमलाई लगै सुण्नाइ आनन्द आली, औरलाई लगै सुण्नाइ आनन्द आली। आजको कार्यक्रम यत्तिको अद्दाउ, 8:05 मी भोला आजि भेटघाट होली रे कुरडी कानेरला, उज्या सम्मैकिलाई बिदा बारी माग्या। नमस्कार।